जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो। तो आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो हमन जात हन अब छट्ठी और सब झन हो गए तैयार, अभी जाए बर रेडी हो गए। देख सकत हो हमर गाड़ी ला अभी, तो सब झने अभी बैठे के शुरुआत करत हवे। तो आप मन देखना और मोर चैनल ला जो सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर देना। आज फुल मजा आई हमन ला, फुल मस्ती करबो, तो आप मन देखना। चलो ठीक है। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन अभी तक नहीं निकले हन, हमर एक ठो गाड़ी अभी लेट हवय, तो अभी सब हमन एदे खड़े हवन। ठीक है, ये दे हमर बड़ी माँ और लइका मन ह। चलो रे, जय जोहार बोलो। तो कहाँ जात हो बड़ी माँ, बताओ आप मन ह। हाँ, तो हमन जात हन बिलासपुर छट्ठी मा। आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर भाभी मन तको बैठ गए हवे। हेलो बोलो। ये दे सब झन हो गए हे छट्ठी जाए बर रेडी। आज भी मन फुल मस्ती करही आज। ठीक है, तो आप मन बने रहो, देखते रहो। ये सब झने गाड़ी के व्यवस्था करत हे। दो गाड़ी तैयार हो गए, एक गाड़ी अभी वो आने वाला है। तो बस अभी हमन देखत हवन। तो ये दे मोर बेटी, मोर क्यूट बेटी, ये दे, ये दे तैयार हो गई है। दिखा इधर, इधर आ। फोटो नहीं खींच रही हूँ मैं, वीडियो बना रही। देख, हाय बोल दे। हाँ, इसको हाय बोल दे, सबको हाय बोल। तो ठीक है, तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो, तो आप मन दिखाता हूँ कि मैं कहाँ कहाँ जाता हूँ। ठीक है, बैठे हैं, बैठे हैं। तो चलो, आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर गाड़ी हर निकल गया। अब एदे एक ठो गाड़ी बचे, एक ठो गाड़ी सामने निकल गए हवे। एदे आप मन देख सकत हो, हमन बिलासपुर के ओर अब बढ़े जात हवन। तो बस आप मन बने रहो आगे ब्लॉग में, और आज हमन आप मन ला अपन मस्ती दिखात हन। तो आप मन देख सकत हो, हमन निकल गए हन अभी बिलासपुर के लिए रास्ता में हवन। तो बस हमन मौसम के मजा लेथन, मस्त ठंडा ठंडा फुल फुल हवा चलत हवे। ये दे। हेलो गाइस, मजा आथे गाड़ी में तुमन ला? तो चलो संगवारी हो, आप मन आगे ब्लॉग में बने रहो और रास्ता के मजा ला देख सकत हो, कितना हरा भरा रास्ता दिखत हवे, तो ओकर लुत्फ आप मन भी उठाओ, ठीक है। संगवारी हो, हमन पहुंच गे हन तखतपुर, मुंगेली से निकल चुके हवन। एदे हमन ह बिलासपुर के लिए और निकल गए हन आगे। तो आप मन देख सकत हो, गाड़ी मन ह चलत हे आगे। तो चला, हमन पहुंच गए संगवारी हो बिलासपुर। अभी बिलासपुर के रोड में हवन, हमन अभी घर तक नहीं पहुंचे हवन। तो मैं जब अभी हमर गाड़ी के टायर ला कुछ हो गए, शायद पट्टा वट्टा निकल गए, तो अभी बनात हे मन, बैठे हमन। तो मैं पानी पीऊँ कहत हूँ। गर्मी बहुत ही संगवारी हो, देखो तो हमर हालत कितनी खराब हो चुकी हवे। कल हमन गे पार्लर और आज देखना हमर हालत कैसे कितना खराब हो चुकी है। गाड़ी हमर हो गई खराब बिलासपुर में आके, तो एला हमन अभी बनवात हन अभी। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं ह कि हमर गाड़ी अभी बने बर खड़ा हो गया हवे बिलासपुर में, ये दे गैरेज अंदर। ये हमर गाड़ी बने ला अभी तैयार हो चुके हवे। पता नहीं हमन कितना टाइम तक के जहाँ हमन ला जाना है लोकेशन में, वहाँ पहुँचबो। तो अभी हमन ला बजे हवे अभी 2:30, और हमन ला जल्दी पहुँचना रहिस हे छट्ठी के कार्यक्रम में, तो अभी वहाँ पहुँच नहीं पाए हवे। हेलो गाइस, ये दे मोर जीजा बनवावत हे गाड़ी ला, ठीक है। तो आप मन देखो, ओ आगे ब्लॉग में बने तो चलो संगवारी हो, हमर गाड़ी बन चुके हे। अब हमन निकलत हवन बिलासपुर से पंधी के लिए, जहाँ हमन ला जाना है छट्ठी के कार्यक्रम में। तो वहाँ के लिए हमन निकलत हन। अब आप मन ला आगे दिखाता हूँ, ठीक है। आप मन आगे ब्लॉग में बने। देख सकत हो कितना ट्रैफिक है सिग्नल के पास। तो आप मन देख सकत हो, हमन पहुंच गए हैं बिलासपुर के ओवरब्रिज। और वो आप मन ला सामने में दिखत होही रिवर साइड हा, जो फ्लैग भी लगे हुए। तो एदे मैं आप मन ला जूम करके दिखा देवत। ए हर हवे हमर बिलासपुर के अरपा नदी। यस, तो चलो, हमन पहुंच गए हैं संगवारी हो छट्ठी घर। तो एदे हमर खाना पीना शुरू हो चुके हवे। पहली पेट पूजा, फिर काम दूजा। हमन ला भूख बड़ा जम के लगे। तो आप मन देख सकत हो, हमर खाना हो गई है स्टार्ट। है तो दाल चावल, चिकन, पनीर और का बोलथे, मीठा है, सलाद है। ये दे, हाय कर दो, दे जी छट्ठी वाले दीदी है हमर। शाम को दिखाबो, अभी झमाझम तैयार होही सब झन त, अभी तो इसने लोलो पोलो हवन। आपो मन खा लो, कुछ खाए के मन करत होही त, ठीक है, मिलथन अब थोड़ा देर के बाद। ये दे हमर चाचा आगे, वो भात साग लेके। चाचा राम राम कहिबा। जय जोहार संगवारी हो। एकरे बेटी के छट्ठी हवय, त एकरे बेटी के छट्ठी में हमन आयन पंधी छट्ठी खाए ला। ये तो बड़ा खुश होवत हे, भात साग खा के दबात हे। ओ दे बोकरा तको खाबो, ऐसे कहिथे बाबा शाम कन। हाँ, ठीक है, देसी कुकरा भी खात हन। लो संगवारी हो, हमर खाना पीना हो गे, भवन से हमन खा पी के अब हमन हर घर की ओर जाबो दीदी के। तो ए दे हमर सब संगवारी मन ह देख सकत हव, सब झन खाना पीना खा डले हवन, दबा के मुर्गा खाए दे भौजी ह दबा के। पता का खाए? आपो मन बता दो, आप मन का खाए? दबा, ए बहिनी। ए, झूठ बोलथे, बढ़िया खाए। ए, दबा के टमाटर की चटनी खाए। ये चिकन के हड्डी ल अइसे छीके हवे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? झूठ बोलथे। तो चलो, आप मन यही हमर हंसी मजाक में बने रहो। और का बोलथे, आप मन ला दिखाऊं कि हमन ह अभी दीदी यहाँ जाबो, वहीं रेडी होबो। अभी बहुत दूर से आए हन, त हमन थक गे हवन। देखा तो सकल कैसे हो चुके हवे, कोई कल के पार्लर के कोई असर नहीं होए अभी। तो फिर हमन शाम को आप मन से मिलते हैं, ठीक है? बने रहो आगे ब्लॉग। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? हमर बाबू के आज बर्थडे, यही बाबू के बर्थडे हवे हमर। तो भुला गया। हैप्पी बर्थडे बाबू। और ये बाबू के दाई कति बर हे? ए दे, बाबू के दाई यही है। संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। मोर दीदी ला देख लो, यही मोर दीदी है, तो बता दे ला कि हमन ला बता दे कि लाइक, कमेंट और शेयर कर दी मोर वीडियो ला और सब्सक्राइब कर दी कि मोर संगवारी मन ला। तो चलो मिलथन। तो आप मन देख सकत हो, हमन अभी पैदल पैदल दीदी के घर जावत हन, सबके सब थक गे हवन, बहुत दूर हवे भवन से। तो आप मन बताओ कि आप मन ला कैसे लगा पैदल पैदल चल के? एक बार भी नहीं रेंगे शायद। सब हमन पहली बार चलत हन, ऐसे ही कहाथे अपन अपन पाँव म। अभी बाद में दूसरा पाँव म चलत रही, निमन ऐसे लगथे। तो पहुँचने वाले हैं। तो आप मन देख सकत हो, हमन भी अपने पाँव म चल के उनकर घर तक जावत हन। हमर पैर ह थक गे भाई बहुत। देख लो आप मन भी, पूरा हमर पैर धूल धूल हो गए हे पंधी। तो आप मन देख सकत हो, आज इहाँ पंधी गांव म बाजार लगे हुए साग भाजी के। ये दे साग भाजी, वहाँ दे गुपचुप गुपचुप सब लगे हवे, खाए पिए के मस्त सामान हवे। गुपचुप ठेला भी सामने में दिखत हवे। ये दे तो लेकिन हमरे यहाँ आज हमर कुछ काम के नहीं हवे, हमन तो खुद दूसरा घर खाए ला आए हन, त का करबो साग भाजी ला, कोई मतलब के नहीं है। तो आप मन देख सकत हो, हमन पहुँच गए हन कार्यक्रम स्थल तक के, और हमन भी पहुँचे हैं दीदी के यहाँ। तो यहाँ मस्त बॉक्स वॉक्स चलत हवे सब। फाइनली हमन दीदी के घर में पहुंच गए ना, ओकर रूम तक के पहुंच गए हैं। बहुत थक बीत के हमन अपन प्रयास के साथ अपन पैर के दर्द ला मिटाते हुए पहुंचे हमन। आप मन बता सकत हो, ते मन लइका खोजत हे, अभी लइका गंवा गे कति तो गे पता नहीं। तो आप मन बता सकत हो कैसे लगिस हवे? एकदम मस्त। उतना दूर तक के पैदल चलता हो तो धूप भी कितना है, हमन देख सकत हो, बहुत ज़्यादा धूप हवे। तो बस हमन अभी जाबो रूम में, थोड़ा रिलैक्स होबो बैठ के, और फिर ओकर बाद शाम को तैयार होबो, तैयार होके फिर पार्टी में जाबो। तो आप मन देखो, ठीक है, बने रहना आगे ब्लॉग में। तो आप मन देख सकत हव कि दीदी और जीजा मन हो गए तैयार। तो आज बाबू के छट्ठी और बर्थडे दोनों एक साथ रहिस हे। तो घर में छट्ठी वाले नेग ल सब करिस हे, वहाँ गिफ्ट विफ्ट सब गाँव वाले मन दिस हे। अउ एकर बाद ये कार्यक्रम होली तो भवन में जाके पार्टी होही। तो आगे बने रहो आप मन। हमन हो गए हन पार्टी के लिए रेडी। तो ये मोर फाइनल लुक हे, तो आप मन देख सकत हव, ये मोर आज के साड़ी, ठीक है। तो अब हमन जावत हन पार्टी जहाँ होत हे वहाँ, तो आप मन वहाँ मिलो, ठीक है, आगे मिलथन अब। तो चलो हमन पहुँच गए हन पार्टी हॉल में। तो आप मन देख सकत हो पार्टी हॉल के माहौल मस्त जबरदस्त हवय। अब आगे बने रहो ब्लॉग। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, आज हमारे यहाँ दीदी तैयार हो चुके हवे। कहाँ जाएगा? बाबू इधर देख, हाय कर दे। हाय करो। हाँ, तो आप मन बता सकते हो कि आज छट्ठी माँ तो कुछ अपन विचार, अच्छे बच्चे के मन हे तो बता दो भाई। फोटो खींचना। अच्छा, ये मतलब फोटो खींचे की इच्छा करा। तो चलो आप मन ला मैं दिखाता हूँ बर्थडे के डेकोरेशन कैसे हो रहिस हवय। तो आप मन देख सकत हो प्रोजेक्टर भी लगे हुए सामने मा। तो हमर जो बाबू रहिस हे पार्थ, ओखर 1 मंथ से लेकर 12 मंथ तक से पूरा फोटो शूट हो रहिस हे मंथली, ओला प्रोजेक्टर में पूरा दर्शाए गे हवे। और सामने में डेकोरेशन देख सकत हो, तो वहाँ पे केक कटही और भीड़ भी बहुत हे। तो पूरा देख सकत हो, माहौल बहुत अच्छा रहिस हे, बहुत एंजॉय करेन हमन हा। बहुत मजा आइस हवय। बहुत कुछ ल मैं हा, का बोलथे, वो नहीं कर पाया, शूट नहीं कर पाया हूँ भीड़ के कारण। तो देख सकत हो अभी केक कटे के तैयारी होवत हे, केक कटत हे। तो आगे आप मन ब्लॉग में बने रहो। हमन हर डांस भी करे हन साथ में, थोड़ा से डांस करेन, ओकर वीडियो भी नहीं बना पाया हूँ मैं। दूसरा के मोबाइल में वीडियो रहिस हे, वोला बस थोड़ा से ऐड करे हूँ। तो बस आगे बने रहो आप मन ह, ठीक है। तो ये दे हमर जो डांस करत रहे हन, ये हमर डांस है। बहुत सारा वीडियो रहिस हे, ओला मैं नहीं वो कर पाया हूँ, शूट नहीं कर पाया हूँ। अगर मोला मिलही कहीं से तो ओला मैं बिल्कुल डालहूँ, ठीक है, आप मन ला के देखे बर। तो आगे ब्लॉग में बने रहो, अपन मया दुलार देते रहो मोला ऐसे ही। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, हमन गे रहेन दीदी के घर छट्ठी। त छट्ठी म हमन फुल मस्ती करे हवन, देख सकत हवा। तो हमन बहुत दिन के बाद पूरा फैमिली एक साथ होए रहे हवन, तो सब जने मिलजुल के ग्रुप डांस करे हवन, फोटो खिंचाए हवन, बहुत मजा आइस हे। सच में वहाँ जाके बहुत अच्छा लगिस हवय। तो आप मन भी संगवारी हो, जो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला जरूर दबा देना। और का बोलथे, लाइक कमेंट भर भर के करना संगवारी हो। तो ऐसने अउ आप मन ला नवा नवा वीडियो बना के, अच्छा अच्छा वीडियो बना के दिखाऊँ और मोर चैनल में आप मन बने रहना। तो आज की वीडियो यहीं तक है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।